जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीस जी ब्लॉग में। तो आप मन कैसे हो संगवारी हो? आशा करत हंव बढ़िया होहू, अच्छा होहू। हमू मन अच्छा हन। अउ आज हरे छेरछेरा पुन्नी तिहार, तो जम्मो छत्तीसगढ़ के संगवारी मन ला छेरछेरा पुन्नी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। दे बाबू घलोक आगे। छोटे छोटे रहन त डंडा नाचे ल जान, मांगे ल जान संगवारी हो हमन ह। अभी के मन तो जाए नहीं। तो चलो फिर वीडियो में बने रहो। मैं ह छेरछेरा नाचे ल जात हों। ये दे मोर सूता पहिन के। तो संगवारी हो, हमन आगे ने दे अपन गाँव। ये दे मस्त जस्ट पहुँचेन, अब्बड़ ठंडा लागे हे। हमर घर अभी मता देख चिखला होबे रे, मता के आए हे, धान जगात हे, देखत हो। कहाँ? ए दे रोपा लगात हे। त हमर घर धान जगावत हे, दे मस्त, ओ तरफ नीचे तरफ लगा डरिन हे, रोपा लगात हे संगवारी हो ए साल। मस्त लगत हे दे धान ह। तो धान जगाए के उकाड़ रेहन कहात हे संगवारी हो। अउ आज छुट्टी हे तब आहूँ मैं पूर्णिमा, अरे छेरछेरा पुन्नी के। तो ये दे कना बचे हे धान लगाए के, शायद थरहा वरहा नहीं होही, उर गिस होही। तो ये साल लाई नहीं छीते हे, ये साल हद ये करे हे रोपा। तो इहाँ हावे गेहूँ जो मस्त अब्बड़ भथुआ भाजी हे। ये दे पानी पलोत हे संगवारी हो धान मन में। धान तो बड़, ये धान हरे, ये धान हरे, गेहूं हरे, गेहूं हरे, गेहूं हरे संगवारी हो। ऊपर में हे दे हमर तालाब, ये दे एमन में ना पूरा गेहूं ही गेहूं हे, ए पार भी गेहूं हे। पूरा चलत हे पानी। ए तरफ जाथों, चना भी हे। ये पूरा प्लाट धान लग गे, गेहूं। बहुत दिन बाद आ हूँ मैं हा घर। जाय घूमत हों एदे मस्त में हा। नीचे तरफ पूरा दिखत हे दे। ए दे मस्त चलत हे पानी, एठा गेहूं पानी पलोवत हे। तो संगवारी हो, मैं ए तरफ घूम चुके हों। अब बाबू ह मोला घर तरफ बुलात हे, तो मैं घर तरफ जात हों। ओकर बाद मिलथों संगवारी हो मैं ह। तो एमन में पूरा चना लगे हेवे, अउ चना बहुत भथुआ भाजी हे, तेले दे माँ मन निकालत हेवे संगवारी हो। तो मैं ह खेत तरफ से आ गे हों घूम के। अब नीचे साइड जाहूँ संगवारी हो थोड़ा देर बाद। ए दे घर में सब ताला लगा के, जस्ट हमर घर अउ खेत एक में हे, मतलब बगल में खेत हे, ऐसे मस्त। अउ ए दे सब रखा हे। तो संगवारी हो, ए दे हमर घर बेबी के दादी दादा मन आ गे हे खेत तरफ से। मैं आ हूँ फिर बैठे हैं। ए दे नीला स्वेटर वाले हा हमर यहाँ बेबी के पापा के बुआ हरे संगवारी हो, आ हे अभी यहू हा। तो मोला आ हे कि वहू आ गे हे, बैठे हे। तो यहीं पे सब कोई हमन बातचीत चलत हे हमर मन के, बात बात करत हन। ओकर बाद में थोड़ी देर के बाद निकलहूँ मोहला संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह आ गे हों, ये दे अभी हमन वंदू घर डहन, ये दे बैठे हे। ले वो कुछु कबे का वो। तो ये दे बैठे हे दीदी ह। तो छेरछेरा वाले आवत हे संगवारी हो, देखात हों। ये दे, ये मन ह एकदम मस्त मिर्ची विर्ची लगाए हे। दे। डंडा नाचे ला आए हे, डंडा नाचही तेल देखबो, तहन जाबो कहिके बैठे हन इंकर घर। दे जय जोहार कहा। जय जोहार संगवारी हो। अब डंडा नाचे ल नहीं गेस? डंडा नाचे ल नहीं आए मोला, त मैं ह नहीं जाओं। अउ ये मूंगफली जगा हे, दिखात हों मैं ह। ए दे संगवारी हो, मूंगफली जगा हे। मैं तो अचानक देखे हों चरोटा। ए दे मिर्ची मन मस्त फले हे। दे। अतरीच में सब्जी लगा हे। अभी अब्बड़ डंडा नचइया आथे, तेल देखबो कहाथन, तब जाबो हमन मोहला। अउ हमर चावल ह माड़े हे गली डहन, कते धर के लेग जाही। सब आवत हे, त आप मन ला भी देखाथन। तो यहाँ पे छेरछेरा वाले मन आ गे हे संगवारी हो, डंडा नचइया, तो डंडा नाचत हे। तो कइसे डंडा नाचथे, तेला देखो संगवारी हो, आप मन नहीं देखे होहू त। तो एमन यहाँ पे नाच के जात हे संगवारी हो, ओकरा को देव नाचत हे। मस्त नाचे हमन, है ना? बाय बाय का। बाय बाय। ये दे प्रिंस घर जात हे। अरे मैं नहीं प्रिंस, गर्मी लगत। हाँ। तो संगवारी हो, मैं हा आगे हों अपन गांव ले मोहला, और आते ही खाना खा हों, एकदम जोर से भूख लगे रहिस हे। खाना खा के मैं हा धूप सेके बा और वीडियो अपलोड करे बा मैं आगे हों छत में। गांव में वीडियो अपलोड करहूँ केहे हों, भुला गे हों सब सन बैठ के गोठियाई के चक्कर में। उहाँ अच्छा नेट रथे, गाँवेच में हे त साइड में। तो ये दे छत में आ हूँ, ओसी का डांस है ना ओसी। तो चलो फिर वीडियो में बने रहू, है ना। अभी और हमन हा 26 जनवरी, कल 26 जनवरी हरे, त 26 जनवरी के शॉपिंग करे ल जाहूँ संगवारी हो मिहा, अउ त वीडियो में बने रहू। संगवारी हो, रात के हमन खाना पीना खा के मेहा वीडियो शूट करत हों, काबर कि मेहा गांव से आ हों ना, ओकर बाद मेहा कुछ कुछ शॉपिंग करे ल गे रेहेंव संगवारी हो 26 जनवरी के, काबर कि कल 26 जनवरी हे, लेकिन ये वीडियो आप मन ल लेट से देखे ल मिलही। जे दिन 26 जनवरी रही, वही दिन शायद तक देखहू वीडियो ला एला। तो जम्मो मोर संगवारी मन ला 26 जनवरी के गाड़ा गाड़ा बधाई हे, शुभकामना हे संगवारी हो। तो कुछ कुछ शॉपिंग करे हन। सबसे पहले हमन प्रिंस के लिए डांस हे 27 जनवरी को, ओकर शर्ट ढूंढे हन। शर्ट, ये फोन करिस संगवारी हो कि चूड़ी अच्छा अच्छा आहे 26 जनवरी वाला, हमन लेत हन, त आ जाबे खरीदबे करके। तो टन टन मस्त। तो मैं इसे हाथ में ऐसे पहनहूँ कि मतलब ऐसे करहूँ त ऐसे पहनहूँ संगवारी हो, अउ नीचे डहर करहूँ त ऐसे मम्मी, हाँ, वैसे पहनहूँ। पहनना। ऐसे तो उल्टा उल्टा होही संगवारी हो। कुछ नहीं होता। कैसे टाइप में पहनहूँ समझ नहीं आथे। नीचे तो में मैं है ना दो शर्ट लेने वाला रही हूँ, लेकिन अतना अतना पहिन के ऑफिस थोड़ी ना जाहूँ संगवारी हो झंडा फहराए ला। डांस वांस वैसन पहनबे तो अच्छा लगता है, या तो एक ही हाथ में इसे पहनबे तो मैं हा आधा आधा करके पहनहूँ। एक एक कलर में आठ आठ ठन है तो चार चार ठन करके पहनहूँ, है ना। अंगूठी तो एला मैं हा एक दिन पहले ही खरीद चुके रही हूँ, ये वाले ला फ्लैग। मोर बेटा बहुत ज़्यादा तंगात रहिस हे, देश का झंडा खरीदो, देश का झंडा खरीदो करके। तो यह निकलत रहिस हे, हमन फेविक्विक में चिपका हन एला। एकर रस्सी वे भी निकलत रहिस, ओहू ला मैं ह धागा मार दे हूँ संगवारी हो, तो अच्छी मजबूत बन गए हे दे मस्त। तो ये हो गए प्रिंस के लिए। हर साल घुमा देते हैं। और ये वाला बैच, हर साल बैच लेथों, घुमा डालथों, सो गए संगवारी हो प्रिंस। और मैं हा ये वाला बैच खरीदे हूँ, दे कैसे लगत हे बताहू। और एला मैं हा एक ठने कहाँ, अच्छा है, तो एला मैं हा तीन ठने खरीदे हूँ, एला तीन ठन खरीदे हूँ। तो प्रिंस बोलत हे, मेरे को गोल वाला नहीं चाहिए, मेरे को झंडा वाला ही चाहिए। पता नहीं संगवारी हो, कल देखथन लगही कि नहीं लगही तेला। लगही त तो अच्छा, नहीं लगही त मैं लगा लूँ अपन। मोर पास हे पुराना वाला भी दो ठन रखाए हे, काबर एक ठन मैं ले रही हूँ, एक ठन मोर सहेली मन दे रहिस हे। तो एला मैं हा एदे तीन ठन खरीदे हूँ संगवारी हो, एदे तीन ठने खरीदे हूँ। एक ठन प्रिंस बा, एक ठन ओकर पापा बा, एक ठन बेबी बा। तो ये तीन ठन होगे। अउ मोर पास तो पुराना और हे बैच, दो दो ठन हे करके इनकर बर भी रहिस हे, तो एक ठन बेबी के पास वाला हे। तो एला मैं हा एदे, ए वाले भी ले हूँ, तो एला मैं हा चार ठन खरीदे हूँ संगवारी हो। तो मोर सहेली मन भी मोल देथे, तो उनकर लिए खरीदे हूँ इस साल मैं हा एदे चार ठन। ए दे। नहीं सुते हन। कोन ला बतावत हे? तो ए दे चार ठन खरीदे हूँ मैं हा। एक ठन अपने लिए। तो ये हरे हमर 26 जनवरी के शॉपिंग संगवारी हो हमारे। और लंबा हो जाही वीडियो हा, तो वीडियो भी एंड करत हन संगवारी हो। वीडियो कैसे लगिस हे कमेंट में जरूर बताहू। तो कल मिलबो एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।